गफूर अली साहब, ज़ाहिर है मौजूदा सूरत हाल के अंदर ये तो सबको पता है कि मौलाना फजल रहमान साहब मुकम्मल तो हुकूमत के साथ नहीं जाएंगे, लेकिन इशू टू इशू तो तावन हो सकता है। ऐसी कोई आपने यकीन दहानी करवाई है गवर्नमेंट को? देखिए, अब तक तो हम अपने बयानिए पर कायम हैं। हमारा बयानिया रोज अव्वल से ये रहा कि ये असम्बलियाँ जाली है, इन असम्बलियों को तहलील होना चाहिए। हुकूमत भी मौलाना फजल रहमान के पास बार बार चक्कर लगा रही है। बज़ाहिर है कि नजर आ रहा है कि हुकूमत कोई आईनी तरमीमी पैकेज लाना चाह रही है चीफ जस्टिस की मुद्दत मुलाजमत में तोसी से मुतल्लिक। तो पीटीआई की पोजीशन तो बड़े वाज़ेह है कि वो इस तरमीम की मुखालफत करेगी। हुकूमत ज़ाहिर तरमीम लाएगी तो वो इसकी हिमायत के लिए ही ला रही है। आपकी पोजीशन क्या है इस तरमीम के हवाले से? हिमायत करेंगे या मुखालफत अगर आती है तो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जमीयत उलमा इस्लाम और मौलाना फजल रहमान साहब इस वक्त सियासत के महवर बन चुके हैं। जहाँ तक कानून साजी की बात है, उस वाले से न जरदारी साहब ने कोई ऐसी बात की, न ही जनाब वजीर आज़म पाकिस्तान ने ऐसी कोई बात की। बस मुझे लगा कि मैं भी मौजूद था कि ये उनकी खैर सगाली की आमद है, और हमने भी मुस्बत जवाब दिया कि जो हालात मुल्क के हैं वो हम सब के पेश नज़र है, और आप हुकूमत करते हुए भी महसूस कर रहे हैं कि हालात सही नहीं है। सियासी माहौल में भी इस्तेकाम नहीं है, जबकि मुल्क का माशी निज़ाम भी बेहतरी की तरफ नहीं जा रहा बल्कि पस्ती की तरफ जा रहा है। जहाँ तक पीटीआई के दोस्तों का ताल्लुक है, कई मुलाकातें उनसे हुई है, उसमें कानून साजी की बात आई तो हमारा मौक़िफ़ ये था कि ऐसे कवानीन जो हमें भी एतराज़ नहीं है, आपको भी नहीं है, हम सबका एक मुश्तरका मौक़िफ़ होना चाहिए, लेकिन ऐसे कवानीन जिसमें हमें तहफ़्फ़ुज़ात हो तो फिर उस हवाले से हम अपने तहफ़्फ़ुज़ात के साथ आगे जाएंगे। आप अपनी तबीयत के मुताबिक चलें। तो ये बातें हमारे दरमियान तय हुई है। इससे आगे फिर जब बैठेंगे तो मज़ीद तफसीलात से हम आगाह करते वैसे रहेंगे। गफूर अली साहब, आपकी पार्टी की या मौलाना फजल रहमान साहब की सोच क्या है कि चीफ जस्टिस की मुद्दत मुलाजमत में तोसी होनी चाहिए, या जो मौजूदा निज़ाम चल रहा है कि सीनियर मोस्ट जो भी हो जजेस में से वो सुप्रीम कोर्ट का चीफ जस्टिस बन जाए? देखिए, ये बात तो हमारे किसी इदारे में अभी ज़ेरे बहस नहीं आया, और न ही किसी ने हमें कोई बराह रास्त अप्रोच किया है कि इस बारे में जमीयत का मौक़िफ़ किया है। तो ज़ाहिर है कि जब ये बात मंजर आम पर आएगी, दूसरी पार्टियों को भी हम देखेंगे, सुनेंगे, और अपने आला इदारे का इजलास बुला के उसमें हम एक मौक़िफ़ दे सकते हैं। वैसे अप्रोच करना तो बात की बात है, लेकिन आप भी एक सीनियर सियासतदान है, मौलाना फजल रहमान भी इस वक्त आपने खुद बात की कि वो पाकिस्तानी सियासत का एक मरकजी किरदार बन चुके हैं। आपकी ज़ाती सोच या राय क्या है कि जो सीनियर जज है वो बनना चाहिए चीफ जस्टिस, या फिर तोसी भी होनी चाहिए या हो सकती है? देखिए, निज़ाम एक जज के तोसी से वाबस्ता नहीं है। निज़ाम वो वैसे तबाह बर्बाद है। पहले भी हमने जजेस को भी तोसी दी है, जनरल्स को भी तोसी दी है, लेकिन कोई फायदा या कोई ऐसे अच्छे नताज नजर नहीं आए। अब भी एक रूटीन की चीज है, ये हुकूमत का काम है तोसी देना न देना, लेकिन ये है कि हमारे सामने अगर बात आएगी तो हम जरूर इस पर सोच सकते हैं, गौर कर सकते हैं, और मुल्क के मफाद में इंशाल्लाह जो भी फैसला होगा वही होगा। गफूर अली साहब, ज़ाहिर मौजूदा सूरत हाल के अंदर ये तो सबको पता है कि मौलाना फजल रहमान साहब मुकम्मल तो हुकूमत के साथ नहीं जाएंगे, लेकिन इशू टू इशू तो तावन हो सकता है। ऐसी कोई आपने यकीन दहानी करवाई है गवर्नमेंट को? देखिए, अब तक तो हम अपने बयानिए पर कायम हैं। हमारा बयानिया रोज अव्वल से ये रहा कि ये असम्बलियाँ जाली है,
ان اسمبلیوں کو تحلیل ہونا چاہیے. حکومت ان سے بھی چل نہیں رہی. زرداری صاحب یا پیپلز پارٹی کا اپنا ایک نقطۂ نظر ہے ان مسائل پر, ان کا اپنا نقطۂ نظر ہے. کب تک یہ ساتھ ساتھ چل سکیں گے؟ اس لیے ہم کہتے ہیں کہ صاف شفاف الیکشن ہو اور جن کو لوگ ووٹ دے رہے ہوں ان لوگوں کو منتخب کیا جائے تاکہ ان پر مشتمل ایک اچھی مناسب حکومت بنے جو ملک کے مسائل کو سمجھتے بھی ہو اور ان کو حل کرنا بھی جانتے ہو. ویسے غفور جب آپ کو یہ حکومت کب تک چلتی نظر آ رہی ہے؟ پاکستان تحریک انصاف تو کہہ رہی ہے کہ دسمبر تک یہ حکومت چلی جائے گی. دیکھیے میں تو سمجھتا ہوں کہ بھائی لوگ جب تک چلائیں گے بس چلیں, کیونکہ لانے والے بھی وہی ہیں, رخصت کرنے والے بھی وہی ہوں گے. غفور حیدری صاحب یہ بتائیں کہ پاکستان تحریک انصاف کے ساتھ تعاون کا جو معاملہ ہے اس میں آپ ایک حد تک ایک یعنی محدود تعاون آپ پی ٹی آئی کو پیش کر رہے ہیں. پی ٹی آئی کے ساتھ تعاون میں کس حد تک آپ جا سکتے ہیں؟ دیکھیں پی ٹی آئی سے کوئی ایسی ایڈجسٹمنٹ یا اتحاد کی بات ابھی تک نہیں ہوئی ہے کہ ہم مل کر کوئی تحریک چلائیں. ہمارا موقف یہ ہے کہ ہم نے تحریک شروع کی ہے یوم اول سے, تو ہم تحریک میں ہیں اور اس کو ہم تسلسل دے رہے ہیں. مختلف مقامات پر ہمارے جلسے ہو رہے ہیں, بڑے بڑے جلسے ہو رہے ہیں, لاکھوں کی تعداد میں لوگ شریک ہو رہے ہیں. اور پی ٹی آئی والے بھی جلسہ کرنا چاہ رہے تھے لیکن جلسہ نہیں کر سکے. کیا وجہ تھی بعد میں اس کا اعلان بھی کیا ہے. ویسے آپ کی کیا اسیسمنٹ ہے کہ تحریک انصاف کا جلسہ کیوں ملتوی ہوا؟ کہیں ان کی بات جہاں بگڑی ہوئی ہے وہاں بات بننا تو نہیں شروع ہو گئی؟ یہ تو آپ ان سے پوچھیں کہ انہوں نے کیوں ملتوی کیا. یہ تو ان کا اپنا معاملہ ہے, میں کیا کر سکتا ہوں اس میں. سنا ہے مولانا فضل الرحمان صاحب بڑے برہم ہے پاکستان تحریک انصاف کے اوپر کہ وہ ان کے خلاف خبریں لگوا رہے ہیں کہ جے یو آئی نے تحریک انصاف سے صدر کی 2 نشستیں مانگ لی ہیں. یہ کیا چل رہا ہے؟ اب دیکھیں پی ٹی آئی نے اس کی تردید بھی کی چونکہ اس میٹنگ میں خود تھا. سوائے اس کے کہ قانون سازی میں ہم نے حصہ لینا ہے تو کس طرح کردار ادا کرنا ہے, کیسے کرنا ہے, بس یہی ایک نقطہ اور ایک موضوع تھا. اس کے بعد جو یہ خبر چلی ہے تو اس کی پی ٹی آئی والوں نے خود مذمت کی ہے. اب یہ ہے کہ یہ خبر پی ٹی آئی کے اندر سے چلی ہے یا باہر سے چلی ہے. مولانا فضل الرحمان صاحب ان چیزوں سے بالا تر شخصیت ہے ان کی. وہ ایسے چھوٹے چھوٹے چیزوں پر اپنے عظیم جو مقاصد سامنے ہوتے ہیں ان کو قربان نہیں کر سکتے. نہیں ایسی بات ہوئی ہے. تو انہوں نے بھی تردید کی تھی اور ہمارے ترجمان نے بھی تردید کی تھی.